बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दु लिअहलिही वस्सलातु वस्सलामु अला अहलिहा। अम्मा बअदु फ़क़द क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। व हुवा शहरुन दुईतुम फ़ीहि इला ज़ियाफ़तिल्लाहि। नाज़रीन किराम व सामीन मोहतरम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। नाज़रीन, फ़ज़ीलत माह रमज़ान में असां ख़ुतबे शाबानिया खे शुरू कयोसीं। उन ते साबिक़ा नशिस्त में असां रसूलुल्लाह जो ख़ुतबे शाबानिया में जेकी कुझु फ़ज़ीलत रमज़ान जे बारे में नबी जन फ़रमान बयानु कयो उहो ॿुधायोसीं। उन गुफ़्तगू खे वधाईंदे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे असहाब खे फ़ज़ीलत माह रमज़ान ॿुधाईंदे फ़रमाइनि था, वहुव शहरुन दुईतुम फ़ीहि इला ज़ियाफ़तिल्लाह। जेको माह मुबारक रमज़ान तव्हां ॾे अचण वारो आहे, इहो उहो महीनो आहे जंहिंमें अलाह साईं तव्हां जे लाइ ज़ियाफ़त जा दरवाज़ा खोले छॾे थो। याने माह मुबारक रमज़ान में मेज़बान ख़ुदावंद क़ुद्दूस जी ज़ाते इलाही आहे ऐं तव्हां महिमान हूंदव। याने हिन महीने में अल्लाह ताला पंहिंजी कुदरत कामिला जा दस्तरख़ान विछाईंदो आहे ऐं तव्हांखे इन दस्तरख़ान तां पंहिंजी मग़फ़िरत जा मोती, पंहिंजी रहमत जा हीरा मेड़ण जो वक़्तु मिलंदो आहे। अॻिते नबी साईं फ़रमाइनि था, व जअलतुम फ़ीहि मिन अहलिल करामतिल्लाह। ऐं इन महीने माह मुबारक रमज़ान में अल्लाह तव्हांखे अहले करामत मां करार ॾिए थो पियो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इरशाद फ़रमाइनि था, अनफ़ासुकुम फ़ीहि तस्बीहुन। माह मुबारक रमज़ान में तव्हांजो साहु खणणु तस्बीह जो सवाबु रखे थो। व नौमकुम फ़ीहि इबादह। रसूलुल्लाह फ़रमाइनि था, ऐं इंसान, ऐं मुंहिंजा प्यारा साहबी, ऐं मुंहिंजा कलमा गो, माह मुबारक रमज़ान इज़तनि वारो महीनो, इबादतुनि वारो महीनो। नौमकुम फ़ीहि इबादह, ही अहिड़ो महीनो आहे जंहिंमें तुंहिंजो हालत रोज़ा में निंड, उहा निंड इबादत आहे। अॻिते रसूलुल्लाह फ़रमाइनि था, अमलुकुम फ़ीहि मक़बूलह। ही अहिड़ो बहितरीन महीनो आहे जंहिंमें तव्हांजा अमल मक़बूल आहिनि। दुनिया में ॾिसूं था पिया, मुआशिरे में ॾिसूं था पिया त अमल बि अगरि इंसानु करे थो त उनखे यकीन न आहे अलाए क़बूल बि थियो अलाए न। पर माह मुबारक रमज़ान जी उहा फ़ज़ीलत आहे जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गारंटी ॾियनि था, अमलुकुम फ़ीहि मक़बूलुन। तव्हांजो हर अमल इन महीने रमज़ान में क़बूल आहे। व दुआउकुम फ़ीहि मुस्तजाबुन। रसूलुल्लाह फ़रमाइनि था, ही अहिड़ो महीनो आहे, ही अहिड़ो त बाबरकत महीनो आहे, जंहिं बाबरकत महीने जी फ़ज़ीलत इहा आहे जो इन में हर घुरियल दुआ अलाह क़बूल कंदो आहे। तव्हां ऐं असांखे जेकॾहिं दुआऊं क़बूल कराइणियूं आहिनि त ॿिया बि कई वक़्त आहिनि जिन में दुआऊं क़बूल थियनि थियूं ऐं थींदियूं बि आहिनि। पर ही माह मुबारक रमज़ान जी फ़ज़ीलत इहा आहे जो इन में दुआ जे मुस्तजाब हुजण जी रसूल गारंटी ॾियनि था पिया त हिन में तव्हांजी दुआ क़बूल थींदी आहे। अॻिते रसूलुल्लाह फ़रमाइनि था, फ़अस्अलुल्लाह रब्बकुम बिनिय्यातिन सादिक़ा व क़ुलूबिन ताहिरा ऐं युवफ़्फ़िक़कुम लिसियामिही व तिलावति किताबिही। रसूलुल्लाह फ़रमाइनि था, तव्हांजो कमु इहो आहे त तव्हां पंहिंजे रब खां दुआ घुरो। या रसूल अल्लाह, कीअं दुआ घुरूं? रसूल फ़रमाइनि था, बिनिय्यातिन सादिक़ा, पंहिंजे सची दिलि सां अलाह साईं खां सुवाल कयो। व क़ुलूबिन ताहिरा, ऐं पाकीज़ा क़ल्ब जे ज़रिए सां दुआ घुरो, अलाह खां सुवाल कयो। छा सुवाल कयूं? ऐं युवफ़्फ़िक़कुम लिसियामिही,
त अलाह साईं असांखे तौफ़ीक़ ॾिए त असां माहे मुबारक जे रोज़नि खे पंहिंजे पाण ते लाज़िम करार ॾेई करे रोज़ा रखूं व तिलावत किताब ई ऐं अलाह जी क़ुरान अलाह जी किताब जी तिलावत कयूं। ख़ुतबो तवील आहे, इंशाअल्लाह ॿी पोएं प्रोग्राम में अॻिते वज़ाहत कंदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।